अरे बहिन, ये तो अपन तीनों पतोहियन के बीच में कंपटीशन करा के शासन कर रहल बिया। पतोहिया कैसे बर्दाश्त करत हुई है सन? एक बार छू के तो देखा, आज हमारी जवन दुर्दशा बा, ये सब तो अधिकमा पर के चलते भइल बा। पहले मत बना, फिर और पे शासन करिया। भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम है मैं सास की सास बनूंगी। मैं सास की सास बनूंगी ये फिल्म में एक्ट्रेस यानी कि मेन लीड रोल में बड़ी अनारा गुप्ता और सुभी शर्मा। ये फिल्म में दिखावल गइल बा कि 3 गो सास बाड़ी लोग और तीनों सास में कंपटीशन बा कि के अपना पतोह के दिन में तरेगन दिखा देता। दिन में तरेगन दिखावे से रोज से समझ गई लोग हम कि यानी कि छठी के दूध याद दिलावा। तो रोज सब कहा था कि सीधा सीधा कहा ना कि यानी कि बांस कर दिल पतोहन के जिंदगी में। अभी बांस करे के तरीका जवन इस सास लोग अपनावा तड़ी, एकर कारण बा कि तीनों पतोहन के जवन दुल्हा बाणन लोग अंदर से नपुंसक बाणन लोग कि उनका जिंदगी में कुछ करे के क्षमता मर गइल बा, कुछ करल निखन लोग चाहत। वैसे बस एगो केचुआ या फिर रउआ जोक कहली, चाहे हमने के गांव में चेरा कहल जाला, मछली के फंसावे खातिर यूज कइल जाला बंसी में। औसन इनका लोग के पति के जिंदगी बा। सुबह उठे के बा, ताश खेले के बा, माई बाप के 2 गाड़ी सुने के बा और मेहरारून से मार खाए के बा। इहे इनका लोग के पति के जीवन बा और इहे करे कारण पतोहन के जिंदगी धरती पर ही नर्क बन के दिखावल गइल बा। ये फिल्म के ट्रेलर में ईसा ही कहल गइल बा, जेकर पति चाहे जेकर बेटा चाहे जेकर संतान अगर वो कमात नहीं खे, ओकरा भी रोजगार नहीं खे, ते धरती पर ओकर इज्जत भी नहीं खे। ये फिल्म में ये चिरतार्थ करता ये स्क्रिप्ट के राइटर के कलम। कहे कि जितना सरलता और सहजता से फिल्म के राइटर शब्द के रूप में कहानी के कागज पर उतरले बा, वही मैच्योरिटी के साथ ये फिल्म के हर के किरदार वो एक छोटा से छोटा सीन के स्क्रीन पर जिंदा कर देले बाड़न। ये फिल्म के स्टार कास्ट होके, चाहे लोकेशन होके, चाहे बैकग्राउंड म्यूजिक होके, सब मिला के ये फिल्म के ट्रेलर समाज के वो पहलू के छू जाता जौना के मद्देनजर रखते हुए फिल्म के परिकल्पना कइल गइल बा। ये फिल्म में दिखावल गइल बा कि अपना पतोह के दबावे खातिर, पतोह पर शासन चलावे खातिर सास लोग पतोहन के जिंदगी में आग लगावे तक भी कोशिश करताड़ी लोग। उनका लोग के रुला के पानी पियावे पे मजबूर कर देताड़े लोग। बस ये काहे होता, ये से कि हमने के समाज में शिक्षा के दिन पर दिन अभाव और बदला के भावना कि हमारे साथ हमारा साथ ऐसे कैली तो हमारा आवे वाली पीढ़ी के साथ भी, चाहे हम अपन आवे वाली बहू के साथ भी ऐसा करब, का जाने कैला से ही हमरा मोक्ष प्राप्त हो जाए। लेकिन ये जो मॉडर्नाइजेशन बा, आधुनिकरण बा, एकरा में ऐसा सास लोग के तादाद थोड़ा कम भइल बा। लेकिन ये जो फिल्म के राइटर बा अपना कलम से समाज के वो कोड़ के कुरेदे के कोशिश कैले बा और कुरेदले बा जौन की समाज में बा और समाज ओकरा के ढाके के पुरजोर कोशिश करेला। और ये फिल्म के जौन एक्ट्रेस बाड़ी सुभी शर्मा, वो अपना अदाकारी से, अपना एक्सप्रेशन से और डायलॉग डिलीवरी से एक एवरेज सीन के, एक एवरेज स्क्रिप्ट के, एक एवरेज डायलॉग के रोचक और रोमांच से भर दिले बाड़ी। कलाकारी और अदाकारी एकरा कहल जाला कि बिना ढोढ़ी देखैले, बिना जोबन देखैले, बिना पेट देखैले डायलॉग पर कैसे ताली बजवावल जाला, ये फिल्म के हर एक कलाकार बखूबी जानता।
रउआ सभे ट्रेलर देखब तो रउआ सभे के बुझा जाई और इहो समझ में आई कि रउआ सभे के परिवार में चाहे गांव घर चाहे समाज में ऐसा स्थिति और परिस्थिति चाहे ऐसा जिंदगी जिए वाला चाहे ऐसा स्थिति बा। अगर बात तो कमेंट बॉक्स में वस से बताइब जा। रउआ सभे के ट्रेलर कैसन लागल एकरो बारे में रउआ बताइब जा। जाकर रउआ ट्रेलर देखी कौन डायलॉग सबसे बढ़िया लागल अपन विचार कमेंट बॉक्स में वस से बताइब जा। हमारा रउआ सभे के विचार के रउआ सभे के कमेंट के इंतजार रहे। पूरी इंडस्ट्री से जुड़ल फिल्म ट्रेलर गाना के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये वीडियो रउआ सभे यूट्यूब पर देखा नहीं जाता, अगर रउआ सास बानी रउआ पतोह बानी तो ऐसा रिश्ता बना के रखी कि रउआ समाज में एगो मिसाल बनी, ना कि समाज के नाक के नेता बने। ये बात के ध्यान रखब जा। नमस्कार।